नाम की परतीत हीर नीर में अगंध मेल्यो। झेल्यो जगन्नाथ स्वामी कियो परवाण रे, के नाम की परतीत हरि जयमल के जुध माय। मेड़ता रा माई जयमल जी रिया। जुध माय आप चढ़ आए दिए दल कूं बणा रे। के नाम की परतीत देवा पंडा की प्रतिज्ञा काज, राणा को भगायो भय उगाई रो माण रे। के नाम की परतीत जयदेव की जीवाई नार, के नाम की परतीत सुखे सारण सचियाण रे। जयमल जी री टीका है। मेड़ते जयमल राही प्रभु ही को भाव, जाके आए मंडोर को राजा। मेड़ता रा मायने जयमल जी राज करता हा और जोधपुर राजा विण माथे चढ़ाई करने आई गया। हाँ, जोधपुर राजा मेवाड़ा, मतलब जोधपुर राजा है जको मेड़ता रा माथे चढ़ाई करने आई गया। अबे जयमल जी रे कई नियम हो कि वे हवा पोर दिन चढ़ जावे, जब तक वेणी गाबड़ उतार ले तो भी उण पूजा रे मायने उठे कोनी वे। सवा पोर दिन चढ़े और एड़ी प्रजा ने कह दियो कि मने कोई उठावणो नहीं। अबे उण राजा ने, जोधपुर राजा ने मालूम पड़ गई कि वो कई कणे करे, क्योंकि सूरवीर राजा हो, जणे कयो हवा पोर दिन चढ़े है, उण टेम रा पूजा रे मायने बैठे वो उठे ही कोनी है, जणे वो राजो चढ़ाई कर दी वेणा माथे। के राव जुद्ध करण कूं बका रही, ध्यान माय बैठो नहीं उठूं, ध्यान माय बैठो नहीं उठूं, लूटो शहर सारो, सवा पोर लग लेवो शीश ही उतार ही। सवा पोर जब तक मारो सिर उतार देवे, तो भी मैं है उठूं कोनी। आपां उठ जावां नी थोड़ी दूर नी, वो मन कठे कठे ले जावे नी, हैं? कितनी प्रतिज्ञा कि मारो सिर उतार दे, तो भी मैं उठूं कोनी। और अठे तो 5 मिनट ही इतनी दृढ़ता ही के चतुर्भुज चढ़ियो घोड़े चहूं दिसे। अबे जोधपुर राजा वेणे माथे चढ़ाई कर ली, जणे कयो रे वे तो मारी पूजा कर रियो है, चतुर्भुज रो शरीर कठे धारण करियोड़ो है, भगवान चतुर्भुज रूप में कठे है? मेड़ता रे मायने, मेड़ता रे मायने वेणी तो पूजा में बैठा है। जणे कयो रे वो तो मारी पूजा में बैठो है रे, वो इने तो नेम है। जणे जयमल जी रो है रूप धारण कर परो ने घोड़ी माथे चढ़ परो और उण फौज ने हराई है, उण फौज ने हराई है। के चतुर्भुज चढ़ियो घोड़े चहूं दिस भागां पोड़ ठोर ठोर। जयमल को बप धार, बप रो मतलब शरीर धारण करियो। जयमल की जीत हुई, हरियो मंडोर को राव। मंडोर राजा ने हारनो पड़ियो। सिर पांव अवे भरे, खे राम जन जाड़ ही। सुख सारण भगवत भगत की भीड़ सदा। ई वास्ते सुखशान जी महाराज फरमावे है, जो भगत है अपनो भगत, उनी तो भगवान हर टेम उनी भीड़ू रेवे, उनो आगा कोनी। कोट बेरी हुवे तो भगत उबारी, एक बेरी नहीं, कोटान कोट बेरी रे जावे, तो उन भगत रो कुछ भी बिगड़ूं दे कोनी। बिगड़ूं दे कई? अरे पेलाद जी रे मायने कई कम करी कई? वेणो जाऊं दियो वेणो बिड़द? नी जाऊं दियो। तो ई वास्ते एक गढ़मोर चार भुजा, गढ़मोर चार भुजा कने रूपचंद जी रो स्थान है। रूप जी रो स्थान है नी? हाँ, मारे तो देखियोड़ो कोनी है, बताओ। तो सुखशान जी महाराज वर्णन कर रिया वेणो के देवो जी पुजारी की टीका, रूप चतुर्भुज को पुजारी, देवा जी सेवक अधिकारी, पूजा करत बार जब लायो फूल माला, माली ले आयो। तो वे देवा जी पुजारी हा, जो वेणी भगवान री पूजा करता, जो माली है जको हेवरो लेने आयो, फूलां री माला लेने आई। जण कयो रे बे भगवान ने आपां हिनान करावां, कपड़ा फेरावां, जिते वा माला गला में गाल दी। वेणा खुद रे गला में गाल दी। गला में गाल दी जको वेणे डाढी ही। देवाजी रे डाढी ही, जो डाढी रो रूंग तो उन गला रे मायने टूट परो, उने चिपक गयो, माला रे चिपक गयो। माला रे चिपक गयो वा, सेवा पूजा कर परे हिनान इनान कराए ने पाछी डाढी रे मायने वा माळा, भगवान रे माळा पेराई, माळा पेराई तो दर्शन करने वास्ते दरबार बावजी आया। राजा आयो, राजा। देखो अबे कई कह रिया है। पूजा करत बार जब लायो, फूल माला माली ले आयो। कियो स्नान सवारी डाढी, गल में घाल पछे हरी चाढी। पेली तो गला में घाली, पछे भगवान रे चढ़ाई। उलझियो केस माई, उलझायो। राणो जब दर्शन को आवही, उण टेम रा राणो उठे दर्शन करने आयो। देख केस राणे बूझ्यो, बूझ्यो वो तो राणो के ठाकुर के धोळा जो आया, कई ठाकुर जी रे धोळा आयगा कई पुजारी जी? हाँ, तो वे कई कह रिया है, पंडो कहे रूमावल सारी, दर्शन दे भगत अधिकारी। अरे एक रूमावली री कई है, एने तो पूरी रूमावली मने दर्शन दे री है। कुण कह रियो है? देवाजी पुजारी कह रियो है। पंडो कहे रूमावल सारी, दर्शन दे भगत अधिकारी। और जो अधिकारी संत है, भक्त है, वेने दर्शन देवे। राणो कहे दर्शन जो पाऊं, अबे मैं वन रूमावली, पूरी रूमावली रा दर्शन पाऊं, रूमावल सहित आऊं, मैं वा देखणी चाहूं। जब देवे करुणा करी, नी तो थारा रूंगटा उखेड़ लूंला। हैं, अगर रूमावली दर्शन मने नी रिया, हाँ, राजा कह रियो, दंड मिलेला थने, दंड मिलेला। जणे देवाजी पुजारी हा, वे तो कियो, मैं तो मगतो हूँ आपरो, के तो मैं दियो, के तो दियो वेने। जब देवे करुणा करी, उन रामजी महाराज ने करुणा करी, उन सिरजनहार परमात्मा ने करुणा करी। अहो प्रभु, मैं तो कह दीनी, हे राम जी, मैं तो कह दी। रूमावल कीजो तन सारे, आपरा तन रे मायने पूरी रूमावली करजो, बिन किया राणो मोई मारे। अगर रूमावली नी करोला, ओ राणो है मने मारेला। अहो प्रभु वन कछु न आयो, मारा हूँ तो कुछ बन आयो कोनी। मैं शरणे पेट भरियो खायो, मैं तो आपरी शरण में पेट भरने खायो हूँ। शरणागत की मरजाद न भांजे, सिंह की शरण स्याल गंजे। आपरी शरण में हूँ। अरे सिंह री शरण में है ने, सियालिया मारो, ए मारो कई कर सके है? आप तो सिंह हो, सिंह। के शरणा की मरजाद भंजे, सिंह की शरण स्याल क्यों गंजे? अरे मैं तो आपरी शरण में हूँ, सियालिया मारा माथे गर्जना क्यों कर रहा है? ब्रह्मांड रूप जब तुम धारियो, अरे एक रूमावली रो कई अचुंबो है, समय हो जिन टेम रा मायने, ब्रह्मांड रूप जब तुम धारियो, हैं, कैसो रूप धारण करियो? विश्व रूप धारण करियो कि नी करियो? हैं? करियो कि नी करियो? जण के रूमावली रो कई अचंभो महाराज भगवान, आपरे वास्ते कई वा घणी है कई? आप तो ब्रह्मांड रूप ने धारण कर लियो, तो एक रूमावली रो कई है। ब्रह्मांड रूप जब तुम धारियो, त्यों लोक चहुं चख विस्तारियो। चरण पयाल शीश, चरण तो पयाल, और शीश कटे है? ब्रह्मांड रे मायने। के चरण पयाल शीश ब्रह्मांड, सपत दीप कीने नौ खंड, सात दीप नौ खंड तक आपरी सत्ता रो वटे लोगां ने भान रियो है कि आपरो रूप ऐसो है। कैसो रूप धारण करियो है? विराट रूप धारण करियो। के चरण पयाल शीश ब्रह्मांड, सपत दीप कीने नौ खंड, भार 18 रूमावल कीने। 18 भार रूमावलिया करी तो करी कुण हो? आ पृथ्वी माथे रूमावली है, 18 भार वनस्पति आ कुण करनाला हो? आप ही तो करनाला हो, हैं? भार 18 रूमावल कीने, चांद सूरत नेत्र किन लीने, और चंद्रमा और सूर्य आपरा नेत्र है, चंद्रमा और सूर्य आपरा ही नेत्र है। धरे असमान रच्या बिन खंबा, और धरती और आसमान अठे खंबो लागोड़ो है कई? अरे रचन वाला कुण हो? हे राम जी महाराज, आप ही तो हो। धरे आसमान रच्या बिना खंबे, रूमावल को कहाँ अचंबो? अरे रूमावल रो कई अचंबो है, तो मारी अरज ने आप सुणजो और इन माथे रूमावली करजो आप। आप अचंबा, आप अमूर्त रूप बिना देहा, आप तो अमूर्त हो, आप निरंजन निराकार हो। मने मालूम है कि आप निरंजन निराकार हो। आप अमूर्त रूप बिना देहा, आपरी देह भी बिना रूप री है, रूप है ही नहीं आपरो। मूरत अनंत रची, तो भी आ अनंतों ही मूर्ति रचण वाला कुण हो? आप ही हो। जे मूर्ति बैठी है, एने बणावण वाला कुण हो? आप ही हो। के यूं के पंडे ध्यान लगायो, इणी तरह के उण राम जी महाराज ने अरज कर और वो तो ध्यान में बैठ गयो। भोर भई, रात री खत्म री वी, सुबह रो टेम रियो। भोर भई, राणो फिर आयो। अबे दूसरे दिन राणो आयो, केस देख राणो मन कोंपियो। अरे पूरी रुमावली वेने शरीर माथे भगवान रे पूरी रुमावली कर दी। जणे केस देख राणो कोपियो के देखो चुतराई हूँ केड़ी छोभी है, इन रुमावली ने केड़ी चुतराई हूँ इन शरीर माथे छोभी है, लगाई है वो पंडो। के केस देख राणो मन कोपियो, चतुराई कैसे उर चोपियो, के एने चुतराई हूँ केड़ो जबरदस्त चोभी है। के एक राणो लियो वे पतियार, जणे उठे पतियारो लियो, के सच्ची है के झूठी है? के एक राणो लिया पतियारा खांच्यो केस, एक केस खांच्यो और दूध री धारा चलण लागी। एक केस खेंच्यो और उण मायनो दूध री धारा लागी। खांच्यो देख दूध की धारा, नमस्कार कर राण चाल्यो। नमस्कार कर, हे राम जी महाराज, पाछो गियो वो। दर्शन को परमेश्वर पाल्यो, भगवान आकाशवाणी करी, मारा संतां ने तू दुख दियो है, अबे दर्शन मती आई जाए। अबे मारी मूर्ति रा तू दर्शन नहीं करेला। दर्शन को परमेश्वर पाल्यो। हाँ, राजा ने कह दियो कि मारा दर्शन करने मती आई जावे तू, क्योंकि मारा जना ने तू तकलीफ दी है।